ভৃগুপতি শ্রীচরণে করুছি প্রার্থনা সৌভাগ্য সৌভাগ্য তুই মূর্খ দশরথ জানু নাহু পরশুধার রয়েছি জীবিত অজ্ঞান বালকে নবহন্তু শ্রীচরণে করুছি প্রার্থনা ক্ষমা भृगुपति निज मुखे निज प्रशंसा सदैव कारण मात्र भावती हृदय थरे जेतेबेले करिथिले निखेती धरणी सेतेबेले दशरथ चित नथिले जननी ओ आसाने कटुक्ति तोहरो रे मूर्ख तो कि नाम तोहरो केनु बलके ओइ चोर परागी अरे सूर्य बचे जात दशरथ अनुपराण पवित्र शिष्य वंशे उत्पत्ति हुनु मम पिताको नाम सत्यसन्ध दशरथ पुत्र आपणकर खेती कोन खेती यथेष्ट खेती ओइले अपगन्ध शिशु खेती पाइ लबिबो समष्टित दण्ड रूपामय भृगुदेव अज्ञान अपराध मार्तन ना क्षमा नहीं और नमो दलुत पुत्र को सही अपमाने व्यभिचार असंभव वाक्य तमारा मात्र देखिछि नयन तब सम गर्भी नहीं त्रिभुवने तू अस्पर्शिल बसबो सावधान वाक्य आप करो
ସାବଧାନ ବାକ୍ୟ କର ହୋଇ ତୁମେ ଗୁରୁ ତୁଲ୍ୟ ଶିଳା ତାର ଜ୍ଞାନ ରହିଥିବ ନିଜ ମୁଖ ପ୍ରଶଂସା ନତା କରିଦେବେ ମାତ୍ର ଭାବନ୍ତୁ ହୃଦୟରେ ଥରେ ଯେତେବେଳେ କରିଥିଲେ ନିକେଟି ଧରଣୀ ସେତେବେଳେ ଦଶରଥ ସୁତ ନଥିଲେ ଜନନୀ ଅସହରେ କଟୁକ୍ତି ତୋହର ମୂର୍ଖ ଗଙ୍ଗା ଯୋଗେ ହୁଆତୁ ପ୍ରାସ୍ପଦ तुझे नहीं प्रयोजन कार्मुक मोहर जदि देई पारु तानो तेबे जानिबि जे विक्रम तोहर नचेत अभिज दशरथ पुत्र संगे भरिले नाही मु संग्राम ଏବେ କିଏ ସେ କାର୍ମୁକ तेबे निय शीघ्र ସତୀ ସତ୍ୟଭ୍ରଷ୍ଟ ନ ହୋଇବ କେବେ ମୁଁ ଆଦ୍ୟ ମୁଁ କ୍ଷତ୍ରିୟ ମୁଁ ନାରୀ ନୁହେଁ କିନ୍ତୁ ଏଇ ଭୂପତିଙ୍କ ଗର୍ଭ ଚିହ୍ନ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କରିବା ପାଇଁ ଧାରଣ କରୁଛି ଏଇ ଦେଖ ପଶୁଧର ତମ କାର୍ମୁକରେ ଚଢ଼ାଇ मोर सर्पांगର ଜ୍ୟୋତି ଶକ୍ତି କାହିଁକି ହେଉଛି ନା ନା ତୁମେ ଯେ ବ୍ରହ୍ମ ବେଟା ସେ ସମ୍ବନ୍ଧେ ତୁମେ ମୋର ପୂଜନୀୟ ଗୁରୁ କିନ୍ତୁ ସନ୍ତ କିନ୍ତୁ ସରସ୍ୱତୀ କେବେ ନ ହୋଇବ ନିଶ୍ଚୟ ଆଳୁ ଅଛି ବାଣ ତପବଳୁ ହୋଇ ବଞ୍ଚିତ ଏହି ଏକ ଋତୁ ହେଲା ସତ୍ୟଲୋକ ଯାଅ ମହେନ୍ଦ୍ର ପର୍ବତ ରହି ଶ୍ରୀପନ୍ନା ଉତ୍ତର କର